मार, मार, तोर मरवा करे संगी। संगी। अउ जो दंदिया बिछा हो। हो। अउ फुल फुल के घौदा में भैया कीरा हे छबली छा हो। आगू आगू ते चले भैया। अच्छा, अच्छा। अब पाछू में तोर भाई रे। तोर भाई रे। अब मुड़वा मुड़ के तोर दादा चले त दांत की सोरे तोर दाई रे। इधर। हाँ। भैया। हाँ। काय गा? कैसे कहेगा? मैं तोला कहत हंव भैया। हाँ। ते मोर छोटे भाई हस। हाँ, छोटे भाई। अउ मैं तोर बड़े भाई। बड़े भाई। जय राम भैया, जय राम। हैं? जय राम कथों गा। जय राम। जय राम। हाँ, तेला। काला? मैं काबर लाम हूँ? अरे, जय राम नहीं, जोहार ले कथों गा। हाँ, ये बात है भाई, जोहार ले, क्या बात बता? या। जोहार भेंट ला नहीं जाना? हाँ। राम राम कह दो, राम राम। तलते लाम नहीं या। मैं अतकी टखरी नहीं होती, मैं तेल लाम बे तो नाम। ईमान से ते कैसे आदमी जी? मैं तो बुटरू आदमी यार। तोला बुटरू आदमी कह के मैं जानत हंव भैया। हाँ। इंदल। हाँ। हम दोनों झन यहाँ काबर आए हैं? काबर आए हैं? काबर आए हैं? छटपटाए बर। ए! छटपटाए वाला। तो काबर आए हैं? ए, जितना बैठे हैं, मन कौन है? ए मन। हाँ। एमन दीदी बहिनी मन हे। एमन दीदी बहिनी मन हे? हाँ। ए डहर के मन? हाँ? ए डहर के मन? ए दीदी बहिनी मन हे। अउ ओती मन ददा भैया मन हे। ए डहर के मन? हाँ, ए ददा भैया मन हे। अच्छा, आ पाछू के मन? ए तो देख के डौका मन हे। ए! अउ कैसे लगेगा? एती दीदी बहिनी हे, दीदी बहिनी ददा भैया मन हे, एती भैया मन हे, एती का तो देख के डौका मन हे। हैं? ओइसे नहीं कहत हंव, इंदल। हाँ? ए हमर मन के गंगा हे। काय? गंगा इंदल। गंगा हे? हाँ। तो ददा के हाड़ा नहीं बोल बोल। ए, समाज गंगा। समाज गंगा। हाँ, समाज गंगा हे। हाँ, गंगा हे। ए गंगा से हमला कैसे पार लगाना हे? कैसे पार करना हे? कैसे पार करना हे? माटी का दो के। ए, माटी का दो में तो पार होही। छोटे नदी कहे का? हाँ। इला सियाना मन कथे। हाँ। छोटे नदी खाल म उराई, हाँ। गहिर उछल के मालूम न पाई, ते छोटे नदी अस। अब ते कौन नदी अस? बड़े नदी। ए, देखो, मैं लहरा मारत हे, बड़े नदी, गजना फेंकत हे। कौन बड़े नदी रे? महानदी। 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 नदी। ए, बड़े नदी कैसे रद्दी नदी हे? बड़का नदी हो रे, का तो रद्दी ना रो। कैसे रद्दी ना रो? भैया, छोटे से नाला, एक सरोवर पानी हे, ता खटक डब डब बहा के जब की रद्दी रथे साफ। अब बरखा नहीं हुआ, 15 दिन के झड़ी में बहाई। सारा साफ हो तो वर्षा नहीं करे, तो कब 15 दिन के झड़ी होते नदी बहाई तो नदी साफ हो गई। जब भी जाबे महानदी में नदी पड़े हे, बहाई ले तो, अउ छोटे नरवा, एक सरोवर हे, ता खटक डब डब बहा के नदी साफ, नदी ना। ए, बड़े आदमी के सामने में बात करने वाले। कौन आदमी हे? बड़े आदमी। हाँ। देखो का बड़ा आदमी कठिन। देखा? हाँ। ए, तोर मन के बड़े आदमी बने कि दू चार आदमी तोरे बने ही नहीं। मैं मोर मन से बड़े आदमी बने हूँ। तोर मन के बने तो का जाने बड़े आदमी होथे कैसे या बड़े आदमी कठिन कैसे होथे। अरे पगला, सीना तान के बड़े आदमी इसमें चलत हे ठाट के साथ, तो 10 आदमी लौट के देखियो जात हे बड़े आदमी। अब ते बड़े आदमी, इससे बड़े आदमी होथे इसमें। हैं? इसमें रहते बड़े आदमी। हैं? इसमें रहते बड़े। बड़े आदमी, बड़े आदमी नो हो। अब ते बड़े आदमी कठिन ला जाने नहीं हो। तोर कठिन हे, का कठिन हे जानथस? का कठिन हे? कुकरी के पिला नान नान चिया। कैसे? दाई माई मन सबेरे घर लीपथे, कोंची में पानी बांध जाए, अंगना मढ़ा देथे। सबेरे कुकरी ढिलाथे, जतका चिया ला पानी पिया बर कोंची में ले जाथे। पानी पियत पियत कोनो चिया वहाँ डूब जाथे, तो घर वाले का कही, "ये साले कुकरी, ये सब चिया ला डुबा डुबा के मार दे," कही। अब वो कोंची भीतर ले चिया ला निकाल के बेरा से घाम में मढ़ा। तो सबका चिया के डेरा भीग जा रहे थे। तो ठंडा में चिया कैसे करत थे? कैसे करथे? दोनों डेरा ला फरिया दे, ऐसे करके, ऐसे करके। तोला का होथे? ए, ते सोनी का हे? का होथे? ए, काली का बर छट्ठी में गए, ते कहाँ गए? का होइस? वो दूधा पड़वा पिला। ए, आदमी ला कोई पड़वा पिला होई? आदमी ला का होई? हैं? आदमी ला का होई? इंदल, ओइसे नहीं होय मोर भाई। कैसे भाई? अरे भाई, भाई। कैसे भाई? इंदल, चल ओला बुला। चल बुला। हाँ, कि भजन एक ठा गाबो। हाँ? एक ठा भजन छोटे से गान। हाँ। छोटे से, चल मास्टर मन, छोटे कुन भजन एक ठा। हाँ, छोटे कुन। छोटे से। छोटे से। हाँ। कैसे होथे छोटे से? अरे छोटे नान कन। हाँ, छोटे नान कन। एक अंतरा के गाना एक ठा। हाँ, बड़े नान कन नहीं। ओह चंदा, ओह चंदा, बासे गौतम घर आधा रात में। ओह चंदा, बासे गौतम घर आधा रात में। बासे गौतम घर आधा रात में। ओ चंदा, बासे गौतम घर आधा रात में। ये बात हे, ये चंदा कैसे कहाँ बासे रहिस आधा रात के, एला थोड़ा समझा भाई। भैया, एक समय का होइस जानथस? का होइस? इंद्र राजा चंद्रमा ला पूछिस। कैसे पूछिस? ए चंद्रमा, ते संसार ला देखत हस, हैं? हाँ। मैं भी देखत हूँ, लेकिन मोर त्रास जोन हे, गर्मी त्रास हे। सूर्य हर कथे। हाँ, सूर्य कथे। अच्छा। गर्मी त्रास हे। हाँ, हैं? हाँ। तो सूर्य ह तो संसार ला देखत हे। देखत हे। हैं? अब और करत हे, लेकिन बड़े आदमी सूर्य के त्रास में नहीं निकले। नहीं निकले। हाँ, कूलर पंखा लगा के अंदर में घुसे रहते। घुसे रहते हैं। और रात के ते चंद्रमा, हैं? ते चंद्रमा रात के ते सब देखा तो ठंडा त्रास हे, सारा आदमी देख सकते। सूर्य हर कथे जा चंद्रमा करा, अउ चंद्रमा हर बताही, ओकर त्रास में रात के सब कोई अच्छा अच्छा आदमी निकलथे। चंद्रमा ला कथे संसार ला देखत हस, सबसे नारी हे सुंदर दुनिया में कोन हे? कोन हे कथे? बता। गौतम ऋषि पूछथे। कोन पूछथे? इंद्र राजा पूछथे। अच्छा, इंद्र राजा। हाँ। अच्छा, चंद्रमा ला। हाँ, तो चंद्रमा कथे, हे इंद्र राजा, संसार ला मैं देखे हूँ, लेकिन गौतम ऋषि नारी अहल्या ले सुंदर दुनिया में कोनो नहीं। अच्छा। ओकर ले सुंदर दोनों में दुनिया में कोई नहीं कथे। तो एक बात करथे, मोर बात तो मान, गौतम ऋषि हे जोन हे, 4 बजे का स्नान करने वाला हे। अच्छा, अच्छा। ते जा 4 बजे का स्नान करने वाले, 12 बजे के टाइम में ओकर घर में कुकरा बन के बास देबे, गौतम ऋषि पहा के नहा के चल दिही, वो टाइम में ओकर घर में चोरी करे बर घुस जाहूँ। हैं? इंद्र राजा। हाँ। अच्छा, तो अच्छा। राजा हे इंद्र हे। हाँ। राजा के बात तो मानना पड़ही। मानना पड़ही। ठीक हे भाई, जा। अच्छा, अच्छा। हाँ, वो लेके चले आते। अच्छा। बाप ला डराए नहीं तो आगे इंद्र के बात में हो चंदा, बासे गौतम घर आधा रात में। तैं हर आके बासे, तैं हर आके बासे। भाग कहिके गौतम ऋषि उठ के लटपटा के, उठ के लटपटा के। इधर। हाँ, हाँ। चल तो। हमर घर के कहाँ चल दिस कथों? ए घर में नहीं इसका वो। ओए। ते मोर घरवाली हस। दोनों बात होता तो मुझे कहाँ से कहा? नहीं, मोर घरवाली मैं बुलात हूँ। घरवाली ला। हाँ। कहाँ चल दिस कथों? आज ओकर से मोर एक बात हे। कहाँ गे रहे हो? गाँव के घर में तो हूँ। घर में हवस? हाँ, ते कहाँ गे रहे? मैं? हाँ। मैं ओती गे रहे हूँ घूमे बर मोर संगवारी जगह। अच्छा। हाँ। उल्टा ते मोला दबाथस नहीं, घूमत हस ते, अउ घर में तोला खोजत हस। मोला खोजत हस ते, अब मैं तोला दबात हूँ। नहीं दबात हँव। ते मोला दबात हस। हाँ। हाँ, कैसे दबात हस, जानत हस? नहीं तो ते उसने चला के कहाँ घूमत हस ते आज के बाद में? देख, मैं सरपंच के साथ में जाथों आथों और सरपंच के संग में गे रहे हूँ, वो कबर ते नाराज होत हस मोर बर? ते मोर से एको बार मया नहीं करस का गा? अच्छा। हाँ। मया नहीं करों? हाँ। मैं तोला बड़ मया करथों, वो सच में। नहीं करस, मैं जान डरेंव। ईमान से भगवान कसम, बड़ मया करथों। ते मोला मया नहीं करस। जानत हस, तोला एक कनी देखों ना, तो मोला कैसे लगथे ना? कैसे लगथे? घर एकदम सुन्ना सुन्ना लगथे। अउ ते हस कि बिना ले छोड़ के चल देथस। मैं तोला नहीं देखों, तो ये घर राय राय, साँय साँय, झाँय झाँय करथे, सच में। सही में? तो सुंदर में वो सच में, ईमान से। मोला विश्वास नहीं लगथे, मोला झूठ बोलत। नहीं। कैसे लगथे मोला बताओ? हाँ। ये दिल में बला ले मोला हो, ये तीर में बला ले मोला, तीर में बला ले ना। काबर? तरसथे चोला, तरसथे चोला, मया के गोठ ला गोठिया ले, तरसथे चोला, मया के गोठ ला गोठिया ले। तरसथे चोला, मया के गोठी गोठिया ले, तरसथे चोला, मया के गोठी गोठिया ले। बिजली गिर जाही जइसे लागे तोर सिंगार मा। कोन गढ़ोइया गढ़िस तोला मन हर मोर मोहा गे हो। आँखी देखे कजरारी, आँखी देखे कजरारी, आँखी में आँखी मिला ले। कैसे मिलावे नहीं? तरसथे चोला, मया के गोठी गोठिया ले, तरसथे चोला, मया के गोठी गोठिया ले। एक बात हे। हाँ। देख, हम दोनों झन हवन, त मैं कहत रहें, कुछ धंधा पानी करते तो अच्छा होतिस। मोला पैसा 1000 रुपया दे दे, कहीं सामान दुकान उकान लगाबो। अच्छा, धंधा करबो था? हाँ, हैं? धंधा करबो था? हाँ, धंधा करबो, कोई दुकान उकान लगाबो। काय धंधा करबे? देख, मैं एती ओती बाहर घूमने फिरने वाला आदमी हूँ। अउ ते घर में रहथस, ते घर में बैठ के दुकान चलाबे। अच्छा, दुकान चलाहूँ? हाँ। त तोर घूमे के काम रही। अरे, महूँ चलाहूँ वो। तो तोर बर लान दूँ, रांध पसा के थोड़ा बहुत ये करबे, वो देबे सामान वामान। अच्छा, थोड़ा बहुत हेल्प कर बोलना। हाँ, हेल्प करबे, मैं करहूँ बात। ठीक है, ठीक है, चल, कोई नहीं। 1000 देबे ना? तो 1000 में काय धंधा करबे ते? अरे, पहले दुकान में जमा करहूँ, वहाँ से कम से कम 10-20 हजार के सामान लाहूँ। चल, ठीक है, 10,000 लेके जा। मोर पहचान के सेठ है। हाँ। संजय सेठ। अच्छा, उधार लेके आबे? हाँ, वो मोर पहचान के आदमी है। चल, ठीक है, चाय पानी पी लेबे, तोला 1000 रुपये दे। देबे ना? हाँ, चल। सुनत हस? हाँ। ये मन में बांध के राखे हंव। ते कहीं दारू वारू तो पी के नहीं आ साथ? गोरी तोर बर दू ठन बात, मन में बांध के राखे हंव, गोरी तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूँ तोला, सोचे हंव बताहूँ तोला, होए नहीं मुलाकात। गोरी तोर बर दू ठन बात। चल दई, कहाँ चल दिसे आदमी हो? लोग लइका मन सरी रोग मरत हे गा। भगवान कसम, 3-4 दिन हो गे हवा गा। हम अंगना नहीं चढ़े आदमी ला, देखबे त कभू देखबे, काम बुता में चेत नहीं, कोई तो ये काम बुता नहीं बोलाय। सब वो कोढ़िया के थे, काकरो घर पानी भूती जाओ ऐसे कहिथंव, त नहीं जाओं मैं हरे, कोनो नहीं बोलाय ऐसे कहिथे ले। अउ काली गे हे, कोन जाने कहाँ गे हे ना कहाँ। रिसाय होही वो। रिसाय हे का? नहीं मना सकूँ मैं। नहीं मना सका अभी ना। मना ले, मना ले। मनाए के लिए नहीं है, वो मोर बातचीत है। ए, कथी चलता है वो? ए, कस के जा? कोन हे रे? ए, हाँ? कोन हे रे? कैसे वो? वो? हैं? कथी? ए, ते कहाँ था रे? रात वो? हाँ, वो कथे मैं वो? त काय की है? त मैं माईलोगन, मोला वो कबे। त काय की है जी? का, ए, जी कथे मैं तो भांचा हूँ रे। मोला जी कबे। रात तो घर में एक मुठा चौर ह नहीं है ना, पानी नहीं है ना, साग नहीं है ना, दाल नहीं है, त इसने बैठे बैठे खाथे, काकरो बूता काम जाबे नहीं। बैठे बैठे? हाँ? हाँ, त कोने कोकरे कोकरे खाथे? बैठ के नहीं खाबे त कोकर के खाबे? देख तो। हाँ? लइका मन हा पोट पोट भूखन में मरत, भूखन प्यासन में। भूखन प्यासन मरत हे? हैं? त नहीं खवाते वो। 4 दिन हो गए, अंधना नहीं चढ़े, 4 दिन। अंधना नहीं चढ़े? हाँ, हमर का अंधना नहीं चढ़े। तो ओकर मन के चढ़ी? कैसे? ये चढ़ावे के चढ़ी। आगा अंधना ओकर मन के चढ़ी का? कैसे दिमाग के लड़के है तो चढ़ावे तो चढ़ी वहाँ। वैसने नहीं कहा था, घर में कहीं नहीं था चढ़े। चूल्हा नहीं जले है कहा था वो, आगी नहीं जले है। आगी नहीं बले है? हाँ। तो कैसे ओकर मन के बरही? अरे लकड़ी ला चूल्हा में कर दे, माटी मार के धरा दे, बरही वहाँ। कहा काय मोर मांस ला रांध, हाँ? तो मांस ला रांध दे। हाँ? त घर में चाउर नहीं है। चाउर नहीं है वो। अब बिहना कन टूरा है ना, एकदम भूख लागत है कि सेपेट सेपेट करत रही। ले तो रोवत है लोग लइका मन, हाँ? तो कैसे कर? हैं? काल खाए हैं नहीं वो। ले, अब काली खाए हैं, धन नहीं तो हुआ नहीं जाना थे आदमी। काली कथी जगह खाए हैं? नहीं खाए के नहीं। नहीं खाए हैं वो। मैं खाए तो कहा था। हैं? ते जा कोनो डहर, तोला तो, ते तो काकरो बनी होती नहीं जाते हम। कोनो बलाए ले कहाँ, कि बरकसी भीती में धसका के बनी तब का। कोनो तो बलाए नहीं, सब कोलिहा कथे। कोलिहा नहीं कहा, कोलिहा कथे। हाँ, कोलिहा कथे। एक बात करा। कैसे? जा, मना लेबे। कहाँ? गौंटिया घर जा। ले। गौंटिया घर जा, मना लेबे, खाली धान ले आन दे, जा। ओतकी दिमाग नहीं चल सका। जा। त दिही मोला? हाँ, दिही जा। मैं हाँ कभू नहीं गया, वो दिही जा। अरे, मोर ना लेबे, जा, दिही लागे। हाँ, वो मैं डौकी पिला जात हूँ। कोन जाने मैं हाँ गौंटिया चिन्हे घर बने जात हूँ। लोगन मन जाए, शर्मा के भी दे देते, समझे? जा। पक्का दिही ना? दिही, पक्का है, जा। ले, मैं जात हूँ। मोर ना लेबे, दिही। अब देख, लइका मन ला मत रोवा दे। अरे, गौंटिया मन ला जानते जा, मोर ना लेके दिही। ले मैं जात हूँ। अउ मैं नहीं जाऊँ, नहीं जाऊँ, क्योंकि तोला मना करत हूँ। अउ मान लो, नहीं दिही ना, हाँ, तो मैं ठीक नहीं रही, मैं बता दे। ठीक है, मैं कहाँ जा? हाँ, ले चल, ले तो जात हूँ। तोर कहे के कहे करत हूँ, ठीक है। जा ना। हाँ, ले ना, जात हूँ। ये ना, घर में चलाने बुलाना, माई लोगन होते, का खंगी, का बड़ी सुन जानी, मोला पूछ। नहीं, माई लोगन हाँ, का खंगी, का बड़ी से जानी, घर में कहीं नहीं रहता, तो का जानी? हाँ। त कबे तक तो रही? काय कइहाँ तो रही? ए, जा भाई, जा, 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 जा। जा दादा, जा, कर ले ना, जात हँव। ए गौंटिया, आई घर म हव का? आई घर अंदर म हव का? ये रहा है माइक। ये तो है। घर अंदर में हे, कइसे लागत हे दादा? निकला नहीं रहा, बाहर में निकला। हाँ, का होगे बताओ? गौंटिया, देखो तो, पाँव परत हँव। खुशी रहो, बैठो, बैठो। बैठे बर नइ आए हँव गौंटिया, देखो तो, हमर घर चार दिन होगे, अंगना नइ चढ़े। अच्छा। हाँ, लोग लइका मन भूख के मारे सेपेक सेपेक करत हे, ईमान से। त मोला एक थाली धान दे रहितेव कहत रहेंव। कोन बोलिस हे? हैं? कोन बोले हे? हैं? हमर घर इंदल ह कहिस हे। त तुमन इंदल घर का? हाँ। देखा तो, अपन के आदमी के नाव लेथे, त एला एक थाली धान देहूँ त ए का सोर करही? एला नइ दँव। कइसे गौंटिया? कइसे बताओ? केहेंव तेला कहत हँव, बहुत आशा लेके आए हँव। ई साल तो नइ हे धान। अउ गर्मी फसल के होही त फेर रखबो, अइसे कहिके सब कोई ला बेच दे। या। हाँ, धान तो नइ हे, रसीद तो दे देथे। नहीं गौंटिया, थोड़ा बहुत कम से कम दे देवा, का हुआ? हमर लोग लइका मन भूख के मारे तरसत हे। रसीद तो दे देथे गो, तुमन ला कहे बर नइ लगतिस। नहीं त वो कहे रहिसे, मोर नाव लेबे कहिके, त मैं बता तो भाई इंदल कहिके। हाँ, त मैं भी जान डारे हँव इंदल घर का कहिके, लेकिन नइ हे ना। ले, देखे हो, मैं नइ जावँव कहत रहेंव, त वो जा रे, मोर नाव लेबे त दिही, मैं दू घांव नाव देने ले डारे हँव। हैं? अब देख, आज देखत रहे, आज देखो, 12 बजे हूँ, आज लड़िहूँ मैं देखत रहे, ईमान से मुर्गी का आवाज। लड़बे आप, खुद यार। कइसे करत हस? हैं? काय कहत हे? ओकरे बाद में नइ जावँव, मोर बेइज्जती करे बर कहत हे। बेइज्जती? त कइसे बेइज्जती नइ होत काय? कइसे बेइज्जती? तें ह जा, कइसे नइ दिही रे धान, अइसे कहिके भेजे हस। हाँ। मैं गे हँव। हाँ। त कतका सुंदर ओला पाँव परे हँव गौंटिया। हाँ। पाँव परत हँव गौंटिया, तहीं त खुशी रहो, काय बर आए हव बताओ कहिस। हाँ। त हमर घर चार दिन होगे, अंगना नइ चढ़े गौंटिया। हाँ। मोला धान एक थाली दव कहिस। हाँ। हैं? हाँ। त कोन भेजिस हे कहिस। हाँ। त हमर घर इंदल भेजिस हे कहेंव मैं। हाँ। तोर नाव लेवँव, इंदल भेजिस हे कहेंव। ले, चार घांव हो गया। कइसे? हाँ वो, तें गांव के मालिक, गांव के मालगुजार, गांव के गौंटिया करत हे, जाके मोर नाव लेबे त तोला धान दिही। हैं? त रात हो, अपन के पति के नाव नइ ले। अरे पगली, दुनिया में अपन के पति के नाव नइ लेगे। तें जाके कहे त हमर घर के मंगाए गौंटिया तेला जान जाती। त तिही तो कहे मोर नाव धर के, तिही से नइ हो। त तें खुद के नाव लेबे रे। ए, त अपन के पति के नाव नइ ले। नइ लेगे। रात हो अपन के पति के नाव नइ ले कथा, त 14 बरस बनवास किस भगवान ह। हाँ। अउ सीता माता ला रावण ह चुरा के लेत रहिसे। लेगे। त रथ ले, ऊपर ले कहत रहिसे, "हे राम, हे भगवान, मोला बचा," कइसे वो ना लिस? ना लिस। हाँ? वो जगत के धारनी सीता माता हे त तर गे। हाँ? ते पसिया माता ह तर गे। वो जगत के माता सीता माता राम राम कहिस कथे। वो जगत के माता हे। त ते जा, दिही त बाबा तोला। नइ दिस। नइ दिस मोला। ठीक हे, मैं जात हँव। रात हो त ते जा, त जाएगा। त लइका मन तो एकदम वो कछु कहीं, वो कइसे अइसे राखे थे। रोवत हे। रोवत हे वो। पइसा तो रिहिस, वो कोनो निकाल गंवा के कि कइसे राखे साले। हाँ? अरे, ये 2 रुपया हे वो। 2 रुपया हे? 2 रुपया हे। 2 रुपया हे। दे भैया। जा, धर के ये 2 रुपया ले जा अउ लइका रोही ना, लइका रोवाबे मत। नहीं रोवावँव वो, कतका का नहीं। रोही? हाँ। दौड़त जाबे कोचनी घर। काकर घर? कोचनी घर। कोचनी घर? हाँ। हाँ। कोचनी घर जाबे, वहाँ ले आनबे कांदा। कांदा? कांदा ले आनबे, हाँ। लइका घूम के कांदा धरा देबे, खात रही। मन माना बुता। कइसे दिमाग के आदमी तें हो? ये धर, पइसा धर के जाहूँ कोचनी घर, वहाँ कांदा लानहूँ। कांदा ले आनबे, लइका घूम के कांदा धरा देबे, खात रही। मन माना बुता करबे। कइसे लइका घूम देबे का हो? पगली हे का गा? अरे पगली जाबे, लइका रोही त कोचनी घर जाबे, हाँ। वहाँ ले आनबे कांदा, हाँ। लइका घूम के कांदा धरा देबे, खात रही। कंचा नइ देबे। हाँ, ले जा। हाँ, जा। कैसे ए गौंटिया, घर में हो जी? अरे कोन हो जी? बैठो जी, बैठो जी। बइठे बर नइ आए हों दादा। ए, कोन इंदल? ओए! बैठ, बैठ भाई, बैठ। हमर घर के आ रहिस का? हाँ, आ रहिस हे। कैसे वापस कर दे गौंटिया? कैसे? अरे का, जब तो गाँव में गरीब के पड़े हैं भाई, अब चार दिनों के हमर घर में हड़िया नइ चघे रे भाई। अब ते गाँव के मालिक हस, गौंटिया हस गा, त तोर तीर में पड़े हन जी, त आज कुछ एक बार कढ़िया तो कम से कम चला देते गौंटिया। पगली हो गे का जी पई? कोन हे? तुम्हर घर के हा? कैसे? वो तो उसने लगे भाई। कैसे पगली हो गे? या। तो काकर घर का कोन भेजिस हे, अइसे कहों त दू पइत तो नाव लिस भाई। मोर नाव लेगिस? हाँ? ये भी लबारी बात हे गौंटिया। कैसे? दुनिया में अपन पति के नाव लेथे ना। हाँ, तो लेगिस तो हे जी। हाँ, कैसे लेगिस जी? या, लेगिस हे गा, मतलब सब कोई ला पूछ, सब कोई सुने हे मन, हाँ। सब सुने हे? हाँ। तो सब लेके खाली धान मंगा दे। का बात? काबर सुने? अच्छा। सुने तेकर पागे धान दी। अब भूल चूक में हो गिस होही गौंटिया, ओला छोड़ हटा, मोर एक खाली धान दे। देख तो, इस साल धान नइ हे, अउ अतिक तो दे देते हैं। नइ हे? नइ हे भाई। एको जुआर बर देगा? या, अतिक तो दे देते हुआ। तो तुमन काला खाइयो? उसने हे गा थोकन तो देख तो हमन हा दे देबो तोला, हमरे हा सिरा जाए त हमन कहाँ ले जाबो मांगे? हाँ? अउ फेर हमन कहाँ जाबो मांगे? तुमन ला कहाँ जाहू मांगे? हाँ, नहीं गा, हमन कहाँ जाबो मांगे? तुमन ला मांगे थोड़े लागही जी। या। हमर पेट के पुरता रखे हैं जी। ऐसे? अच्छा, बहुत साल तक है। त नहीं ले, नहीं लेता। बहुत साल दे रहे हैं, तेला भी कमा के भी छूटबो कहो। अहू ला भी नहीं छूटो। हाँ, त गौंटिया नहीं हे। नहीं हे, अब पौर साल दे रहे तो छूटे नहीं आते हैं। कैसे नहीं छूटे? कैसे छूटे हैं? अब 3 दिन धान नहीं है तो कैसे? 3 दिन में छूटा गे? वो नहीं छूटा ही ना। हाँ। अउ का बे छुटा अरे, कम से कम शोर करना चाहिए यार। खा रहे थे तो मना। छुटा दे, हम नहीं देते भाई। अउ दे नहीं जा, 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 मतलब नहीं दी। छुटा करके छोड़ दे, बोल दीजिए। अरे, ये भाई। ये। और अभी तक दे देते हैं। हाँ। हाँ, ये कहाँ के गौंटिया है? अउ बाहर में जाही, तो मोर दर्शन आनंद चलत कही, 100 लोग 100 गाड़ा धान काटो कही। आज एक गरीब ला, यह चला नहीं सकते, तो गौंटिया में कीड़ा पड़े। ए! ठीक है? ए भाई, नहीं दे तो का कर दे? अब वो घर में नहीं बचाने वाला। लइका मन तो भूख में। अब का करूं, कुछ तो बनते नहीं है साले। धंधा करना कुछ तो नहीं। धंधा नहीं करबे तो फिर मिल जाए। ए, कहाँ गए वो? ए। काय? आ गया? ये देखा, धान किस का हो? हाँ? आ, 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 ढेकी में आ। कैसे हो गई? अब कहाँ धान दी? कैसे हो गई? अरे पगली अलहन हो गई। काय अलहन हो गई वो? मैं जात रहे गौंटिया घर। हाँ। गौंटिया घर जात रहे, गौंटिया घर ले निकलत नहीं। हाँ। ये गली में कुकुर पेलत नहीं। हाँ। दोनों के भेंट हो गए बीच में। अच्छा। गौंटिया सूझी थी, मुझे कुकुर के गोड़ हाथ में चाप दी। या। मैं कहे, मर के जाता, जा, जा, हो, नहीं जाओ, के वापस फिर आ। तो गौंटिया हा कुकुर के गोड़ ला चाप दिस वो? ये पगली है का गा? अरे पगली गौंटिया घर ले निकलत नहीं। हाँ। अरे गली में कुकुर पेलत नहीं। हाँ। दोनों के भेंट हो गए बीच में। हाँ। गौंटिया सूझी नहीं, मुझे कुकुर के गोड़ हाथ में चाप दी। ये कुकुर ह चाबिस होही गौंटिया गोड़ ला वो। अब मैं का कहा था? ये तो गौंटिया गोड़ ला चाबिस का। अरे सुना क्या हुआ? हालांकि वो कहा नहीं जाए। कैसे कर बोले तो बता। एक बात करो ना। कैसे? आज मैं सराईपाली गए रहे धंधा, धंधा करबो। का धंधा ज्यादा चलत हे? लासा। लासा? लासा। गाओ। लासा के धंधा चलत हे सराईपाली में 200 किलो। 200? हाँ, बसना में 100। हाँ। सराईपाली में बसना में कैसे? 100 फायदा पाबो। कैसे? सराईपाली में 200 हे? 200, हाँ। बसना में 100। हाँ। सराईपाली लगा के लूँ, बसना में 200, 100 बैठी नहीं। ए, अब मोला ले दिए का फिर अपन लेगा। हाँ, वो सराईपाली में ना पाबे, 200 मा, 100 मा देबे तो तोला काय फायदा मिलही? 100 के फायदा नहीं पाबो। हाँ, बढ़िया कुछ आवत हे। कैसे? अब वो ते बसना नपा के ना, ना, सराईपाली में देबे भले। हाँ। तो 100 रुपया बाँची जाही। ऐसे का? का? तो बसना जाए लागी। हाँ, तो वहाँ तो सेठ रथे ना। हाँ, हे सेठ, सेठ नहीं। हवे ना? हाँ। हमर चिन्हार हवे। हाँ, सेठ हवे। अरे, मैं जात में, अबे, लेकर, लेकर पीछे करत। एक झन तो सेपेक सेपेक करत हे। मर जाही का वो? कोन जाने? एक बात करबे। कैसे? अब मैं नहीं आज हो ना, हाँ। अगर कुछ में कहीं होई जाही, हाँ। तो पैरा में झोल देबे। काला? काला वो? हाँ, मर जाही त। हाँ। हमें यहाँ कहाँ बनाबो? कइसे आप लइका ला कइसे झुराने हवो? कइसे जो पैदा में? तो रात लइका ला खावे वो। हाँ, तो दुख के ले फेंक देबे, कम दुख में पाए हैं। ये नाटक दुख के ले फेंक दे। वाले हैं। अच्छा। आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए। चूड़िया खनकी खनकाने वाले आ गए। चूड़िया खनकी खनकाने वाले आ गए। ए सेठ, ए सेठ। कौन है जी? कितना बड़ा तेरा पेट? किसका पेट है? जयराम सेठ, ए सेठ। सेठ जी। जयराम, जयराम। हाँ, बने, बने। हाँ। मोला चिन्हत हो? हाँ, पहचाने कैसे लगत हे जी? भेंट परे ना सरे का होटल में। हाँ, हाँ। हाँ, हाँ, तुम्हारा नाश्ता खवाए। कौन नाश्ता खवाए से? हाँ, तुमन खवाओ भाई जी। हाँ। तो सेठ जी, हाँ, कैसे आओ, कैसे आओ बोलो? कैसे आओ? हाँ। तो राशन लेके आए हो जी। कैसे? दुकान में कौन कौन सामान है? अरे, दुनिया भर के सामान है। दुनिया भर के सामान? हाँ। अच्छा, सेठ जी, 5 रुपए के बासी दो। दिमाग खराब करत हे। बासी नहीं है। दुकान में बासी मिल जाएगा? अच्छा, 2 रुपए के सुस्की दो। अरे, ये सुस्की सुस्की नहीं मिले। बासी सुस्की नहीं। राशन सामान बोलो और दूसरा सामान बोलो। दूसरा सामान? हाँ। क्या सामान? एक से एक ऊंचा सामान। ऊंचा सामान? हाँ। दुनिया में कौन ऊंचा है? सेठ जी। हाँ जी। 10 रुपया के ऊँट दो तो। अरे, यहाँ ऊँट मिलता है? हाथी नहीं है। अरे। दुनिया में कौन ऊंचा है? पैसा में ऊंचा। देखो जी सेठ जी, हाँ। आप लोग बड़े आदमी होकर के झूठे ही मारते हो। क्यों? मैं आकर के पहले पूछा कि दुकान में क्या सामान है? हाँ, एक से एक सामान है। कहते हो दुनिया भर के सामान है। हाँ। हमने सेठ जी सामान नहीं देखा। अरे, जानवर मिलेगा दुकान में? अच्छा, क्या सामान है? बोलो ना, क्या क्या लेना है तुमको? आपके दुकान में लासा है क्या? हाँ, लासा है, लासा है। लासा? हाँ। अच्छा, कौन कौन सा लासा? गिंडोला लासा। दुनिया भर का? दुनिया भर का लासा है। अच्छा, 15 किलो मुनगा लासा दो। अरे, मुर्गा वाला लासा नहीं है। मुनगा लासा नहीं है? हाँ। झूठ मारते हो। दुनिया भर के लासा कह देते हो। मुनगा लासा मांगने से देते नहीं। मुनगा लासा नहीं देते यार मैं। गिंडोला लासा, धावड़ा लासा, हाँ, हाँ। सादा लासा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल है। देखिए सेठ जी। हाँ। लासा है तो? है ना, लासा है ना। हाँ, तो रुपया में कितने कुंटल देते हो? रुपया में कुंटल? तेरा दिमाग खराब है क्या? कैसे? रुपया में कुंटल मिलेगा तेरे को? हाँ, क्या मिलेगा? अरे, कुंटल में रुपया मिलेगा। हाँ? कुंटल में। 1 रुपया का? 1 रुपया का? हाँ? 1 रुपया क्या? कुंटल। अरे, 1 रुपया में कोई कुंटल देगा तेरे को? तो कितना में दोगे? अरे, किलो हिसाब मिल रहा है यार। किलो हिसाब? हाँ। अच्छा, रुपया में कितने किलो? रुपया में किलो, कितने किलो नहीं? हाँ। 500 रुपया का 1 किलो। 500 रुपया में 1 1 किलो। 1 किलो? हाँ। और लासा के? अरे, लासा का 1 किलो। ओ, लासा के किलो। हाँ। और किलो के? अरे। दोनों मिला के? दोनों मिला के यार। दोनों मिला के 500। हाँ। अच्छा, सेठ जी, हाँ। दो ना, लासा दो ना। हाँ, दो ना, पैसा दो ना। हाँ ना। पैसा की चिंता क्यों नहीं करते हो जी? पैसा की चिंता? हाँ, चिंता नहीं करो। हाँ। क्या है? लासा। लासा। ये कच्चा है कि सूखा? सूखा है। हाँ? सूखा है, देखो। हाँ, सूखा। ठीक है ना? हाँ। हाँ। हाँ, तो कितना है? ये 10 किलो है। 10 किलो? हाँ। 10 किलो, अब कितना हुआ? 5000। 5000? हाँ। 10 किलो के? हाँ, तो 1 किलो के 500। 1 किलो के 500। हाँ। अब 5 किलो? अब 1 किलो के 5 किलो नहीं, 1 किलो का 500, 10 किलो का 5000। हाँ, 1 किलो का 500। हाँ। 1 किलो का 500, 10 किलो का 5 दूनी 10, हाँ, 10, 10। हाँ, 10 रुपया होगा। 10 रुपया नहीं, 10, 5000 रुपये बोल रहा है। 5000? हाँ। ठीक है, कम करो सेठ जी, गरीब आदमी हूँ, ज्यादा करो ना सेठ जी। ठीक है, 4000 रुपये दे दो। हाँ? 4000 रुपये दे दो। 4000? हाँ। ठीक है सेठ जी। पैसा? हाँ, पैसा दे रहा हूँ सेठ जी। पैसा पकड़ के आया हूँ सेठ जी, देखिए, नहीं है। जल्दी जाओ, जल्दी, दुकान बंद करना है भैया। सेठ जी। हाँ। मैं पैसा घर में भूल गया सेठ जी। क्या? मैं पैसा पकड़ा हूँ, भूल गया। खुजली उजला तो नहीं हुआ इधर? नहीं, नहीं, पैसा देख रहा था, मगर पैसा नहीं है, कोई पॉकेट में नहीं है। तो? घर में भूल गए सेठ जी। हाँ, तो जाओ। मैं पकड़ा हूँ करके ले आया। घर जाओ। देखिए सेठ जी, देखिए सेठ जी। क्या है? देखो ना, दिखाओ ना सेठ जी, दिखाओ। अरे दे तो ले यार। अब देख के दिखाओ ना सेठ जी। सेठ जी। हाँ। आप तो मेरे को चिन्हते हो ना? क्या चिन्हते हो? क्या? सेठ जी, गरीब देखो, धंधा में नहीं चलेगा। नहीं चलेगा। नहीं। हाँ, जानता हूँ जरूर, लेकिन धंधा में नहीं चलेगा। चलना तो चला। क्यों? गरीब आदमी, 5 रुपये। अरे गरीब आदमी हो तो खाना नहीं खाया हूँ सेठ जी। खाना नहीं खाया तो खाना दूंगा ना। हैं? खाना दूंगा, थोड़े से। मेरे को तो दोगे। हाँ। मेरे लड़के बच्चे को कौन देगा सेठ जी? अरे। देखिए सेठ जी, हाँ। पैसा आपको रोकूंगा नहीं। कब तक दोगे, कब तक दोगे? नहीं, देखो सेठ जी, अभी लासा ले जाऊंगा, इधर से बेचते बेचते जाऊंगा। अच्छा। हाँ, और बेचूंगा ना, हफ्ता में पटाऊंगा लासा। क्या? पैसा को, पैसा को। हफ्ता में पटाऊंगा? हाँ, बिल्कुल। क्या हफ्ता? हफ्ता में दूंगा ना जी। हफ्ता में? हाँ। आप घर में नहीं रहोगे। हाँ। आप सेठान जरूर हाँ, बिल्कुल रहेंगे। आऊंगा, हाँ। सेठान को हफ्ता हफ्ता दूंगा। क्या बोला, क्या बोला? पैसा, पैसा। हफ्ता क्या हफ्ता दूंगा? हफ्ता हफ्ता करके दूंगा, बोल रहा हूँ जी, सेठ। तेरे को लेना है कि नहीं लेना? लेना है सेठ जी, लेना है। देखिए सेठ जी, जय राम। जय राम, सुनो। आप भी बेच कर लाऊंगा। आज गुरुवार है। अब गुरुवार है। गुरुवार के दिन लाना पैसा। हाँ। और फिर ले जाना। हफ्ता में। हाँ। हाँ, फिर ले जाऊंगा। हाँ, बिल्कुल। हाँ, उसको चिंता करो ना भाई। चिंता करो? नहीं, नहीं, चिंता ना करो। हाँ, ठीक है, जाओ। बेचाऊंगा तो बेचा जाता हूँ ना, दूंगा। ठीक है, ठीक है, जाओ। अच्छा, चलिए, चलिए, सेठ जी। ये साले लासा बेचना है। चल, आ। अब मस्त घर में जाहूँ, अब खाना वाना बनाइस होही त मस्त खा लूहूँ, अउ बेचे ला जाहूँ। अउ नहीं बेचबे त धंधा नहीं चलाबे त बने नहीं साले। ए, कहाँ गए हो? आगे, आगे जाओ। आगे। कहाँ? कभी? पगली लासा लाना, लासा। ये लासा है? हाँ। ये रही है, का लासा है वो? हैं? का लासा है? अंदर में है लासा। ऐसे अंदर में है? ते का तबला चोरा के लाने से कहा था। उसी ने नहीं कहा था। अंदर में लासा है पगली। नहीं? अंदर में लासा है। तो उधर बेचत नहीं आते वो? खाना वाना खा के तो बेचत जाहूँ। तो कहाँ घर में वो कनकी है, घर नहीं है? खाना नहीं बना है। अरे भगवान। ओहो। एक बात कर। कैसे? ये मैं आधा किलो फचका। तो हम कैसे करबो? खाबो कैसे करबो? लासा खाबे हो? तो का वही खा देबो, पड़े नहीं हो मैं। 3 किलो फुर्सत। एक काम कर, ते हाँ आसपास गांव ला बेच के आ जा। बेच के। हाँ। सही में बढ़िया नहीं है ना? बढ़िया नहीं है ना? क्या? तो रात ले तहन ना, उधर दाल तो लेके आबे। और लइका मन कैसे करथे? लइका मन हा, ए दे पानी वानी पियाए हे सब, ए थोकन शक्कर नहीं, तेला शरबत बनाए हे। आते हैं? हाँ, अब पिलाए हे। हाँ, देख। मैं जात हूँ, लइका रोवा। हाँ, रोवा, हाँ। ये रोवा बे वो। ये उधार ले लान दियो। हाँ। हैं? हाँ, बेटा, जात हूँ। हाँ, उधार ले कछु कहीं नहीं लान दे। हाँ, साग दार लान दे। हाँ, हाँ? साग दार घलो नहीं लान दे। साग दार? साग दार घलो नहीं लान दे, कहा था। ओ, साग दार कैसे डाल दे? चल। चल, अउ मोला का धंधा करना है, सेठ के पास जाता हूँ। सेठ जी, ओ सेठ। का जी, का? आइए ना भाई। हाँ, बोलो। नमस्ते सेठ जी। नमस्ते, नमस्ते। तो हमको दुकान लगाना है जी। दुकान लगाना है? हाँ, नया नया दुकान खोलना है। तो बक्सा है? सामान लेने के जा रहे हैं? हाँ, बक्सा, बक्सा। हाँ, है ना, बक्सा है ना। तो दिखाइए। बक्सा? बक्सा दिखाइए। मेरे को कम से कम 50 पीस लेना है। 50 पीस? 50 पीस। इधर आओ। पहले सिंपल के लिए एक पीस दिखाओ। देखो, एक तो बक्सा वहाँ है। हाँ। एक तो बक्सा वहाँ है। हाँ। ये सबसे बड़ा बक्सा है। कौन? कौन साइज का लेना है? मेरे को छोटा साइज का। वहाँ भी बक्सा है। वो बड़ा वाला? हाँ। नहीं, नहीं, छोटा साइज का बक्सा दिखाइए। छोटा साइज का? हाँ। ये तो भैया बक्सा। छोटा है मगर लंबा है। दिखाइए ना जी। लंबा है बाकी। अच्छा, तो बक्सा का रेट? 400 रुपये। 400? हाँ। देखिए सेठ जी, कम कीजिए। अरे कोई भी आता है यार। 200 लगाइए, 200। 200 में नहीं आएगा भैया। धंधा करूंगा जी। धंधा करोगे माना हो, लेकिन 200 में नहीं आएगा। बहुत बक्सा ले जाऊंगा ना। बहुत बक्सा लोगे तो 300 रुपये करूंगा। 300? हाँ। तो ठीक है सेठ जी। पैसा? पैसा? आप तो मेरा जान पहचान का सेठ है। अरे पैसा मैं घर में भूल गया, लाकर दे दूंगा। एक जने आवा आया था, वो भी जान पहचान करके सामान ले गया, और फिर तुम आए हो, जान पहचान करके ये सामान ले जा रहे हो, मेरा दुकान खाली हो जाएगा यार। कल ही लाकर दे दूंगा। सब उधारी है। बिल्कुल। ठीक है, विश्वास है तेरे। बेचूंगा ना जी, बेच कर लाकर दूंगा। ठीक है। ठीक है। हाँ। लेकिन जल्दी पैसा वापस करना भाई। हाँ सेठ। हाँ। राम राम भैया। राम राम। जाइए, अब मैं भी जा रहा हूँ। जाओ, जाओ, आराम से धंधा करो, जाओ। हाँ। परिवार वाले हो? परिवार वाले हो क्या? परिवार वाला हूँ जी। अच्छा, जाओ, जाओ, जाओ। ठीक है सेठ। अउ ये बक्सा ला, अउ मोर पैसा दे हे, पैसा धंधा करना हे कहिके, अउ ये बक्सा ला लेके जाहूं घर में तो गारी दिही, तेकर ले बेचत जाथों ये डहान। ये गांव में पारसेंद्री में पहले घुमाहां गली गली में, अउ ओकर बाद फिर ओती जाहां। चल। कोई लाशा लेने वाला कोई नहीं है। अब लाशा ला कौन लिही का? अब लिही का? अब मैं फंस के साले लाशा ले आए। अब बोला तो चिल्ला नहीं तो कौन दे जान लाशा बेचा तेरे? लाशा ले कोई भाई? अरे ऐसे घूमत रही हो धर के, तो कौन जानही? तेकर ले चिल्लात हूँ, बक्सा ले, बक्सा ले कहिके। बक्सा ले, बक्सा ले, बक्सा ले। लाशा ले, लाशा ले। अरे? लाशा ले को भाई, लाशा ले। बक्सा ले, बक्सा ले कहता हूँ तो लाशा ले, लाशा ले कहते। कौन आदमी अगर देखूंगा ना, पहुंचाऊंगा तो उसका हालत बेंड कर दूंगा। बक्सा ले, बक्सा ले, बक्सा ले। लाशा ले, लाशा ले। लाशा ले को भाई। अरे कौन, लाशा ले। कौन आदमी है कसम? दिमाग खराब करके रख देते। बक्सा ले, बक्सा ले, बक्सा ले। इधर लाशा ले, लाशा ले। लाशा ले कोई भाई। ये लाशा ले। बेकार धंधा है। देख ना, बक्सा ले कहता तो इधर लाशा ले, लाशा ले। कौन आदमी है अगर पहुंचा जाहां ना तो ओकर हालत बेंड करी ना। बक्सा ले, बक्सा ले। लाशा ले, लाशा ले। लाशा ले कोई भाई, लाशा ले। ए। ए भाई, लोग है क्या? हैं? लोग है? हाँ, क्या है? अरे, अरे। ए, ए भाई, कॉलर मत पकड़ो। किसको साले माले कहते हो? ए, कॉलर छोड़ो भाई। अरे, किसको साले माले कहते हो? कॉलर छोड़ो भैया। अरे, नहीं छोड़ूंगा। साले माले किसको कहते हो? नहीं छोड़ोगे? नहीं छोड़ूंगा। नहीं छोड़ोगे? नहीं छोड़ूंगा। मैं भी पकड़ूं क्या? हैं? इस गली के अंदर कहते हो बक्सा ले, बक्सा ले, कौन पकड़ेगा रे? किसको बक्सा ले कहते हो? कौन पकड़ेगा? हैं? भैया। गली में कौन पकड़ेगा? मैं बक्सा बेचने वाला हूँ भैया। हैं? बक्सा बेचने वाला हूँ, देखो ना। बक्सा बेचने वाले? हाँ, बक्सा ले, बक्सा ले कह रहा हूँ। ठीक है। बक्सा। और आप किसको साले माले कहते हो? नहीं भैया, मैं किसी को साले माले नहीं ला साले ला। मैं किसी को साले माले नहीं कहता भैया। देखो, मैं लाशा बेचने वाला हूँ। ओ, धंधा वाले? ए, लाशा लो कहता हूँ। अच्छा, हाँ। तो ऐसा में झगड़ा हो जाएंगे। मार हो के मर जाएंगे। तो आप किधर जाओगे? हैं? इधर जाओ, बोड़ेसरा तरफ। हैं? बोड़ेसरा तरफ। हाँ, अब इधर मोहल्ला तरफ जाओ। ठीक है, मैं इधर जा रहा हूँ, आप इधर जाओ। लेकिन किसी को मत साले माले करना। नहीं भैया, किसी को मत बकवाना। ठीक है, उधर जाइए। इधर बैठिए, इधर। हाँ। नहीं, इधर। बक साले, बक साले, बक साले। ला साले, ला साले। या। ला साले को भाई, ला साले। मैं कथों त ए कथे, मैं चिल्लाथों त चिल्लाथे, पहले ले नहीं चिल्लाथे। बक साले, बक साले, बक साले। ला साले, ला साले। इधर ला साले। बेकार धंधा हे साला। देख ना, साले माले कोन कहा? मेरा तो मोर दिमाग खराब होथे। ए जी। ओ जी। ते पहले ले चिल्लाते नहीं। हैं? पहले ले नहीं चिल्लाते। ला साले, मैं जब चिल्लाथों तो ते कैसे चिल्लाथस? जब मोर मन लागे तब चिल्लाहूँ यार। अरे, क्या मैं चिल्लाहूँ? बक साले। अरे, क्या नहीं यार? बक साले, बक साले। ला साले। ए! ते नहीं चिल्ला। ठीक नहीं हो रही। मैं चिल्लाथों तो ते कब चिल्लाथस? हमन चिल्लाथन जी, हमन नहीं चिल्लाबो तो कोई नहीं। ते भाग चिल्ला ना। हाँ, ते चिल्ला ना। बक साले, बक साले। ला साले। ला साले। इधर ला साले कोई नहीं। पहले काबर नहीं चिल्ला? हाँ? मैं चिल्लाथों तो आप चिल्लाथस। हैं? त का तोला का लागत हे जी? का लागत हे? इधर ला साले, ला साले। हाँ, तो मोला कथस? यार, मोला ला साले आओ कहा था? एतिया। हाँ। आना जी, आना जी। ए, वो मोर जहाँ बना के मैं जात हूँ। एतिया। देखो भाई, हाँ, हाँ। ऐसे में झगड़ा हो जाएंगे। झगड़ा हो जाएंगे। झगड़ा हो जाएंगे। तुम भी धंधा वाले हो, हाँ। मैं भी धंधा वाला हूँ। ऐसे तो मार होकर मर मार होकर मर जाएंगे। हाँ। सामान उतारो। उतारो? हाँ, सामान को उतारो, मैं भी उतार रहा हूँ। नीचे उतारो ना। क्यों भाई? उतारो तो। हाँ, उतार दिया। अब कैसे कर? मित्र बनेंगे, मित्र। ओहो, प्रेम रहेगा। हाँ, मितान बनेंगे, मितान। तो कैसे मितान बनते हैं? कैसे मितान नहीं जाने? हाँ। ठीक है, यहाँ पर तो कोई नहीं है। कोई नहीं। कोई नहीं है। हाँ। दोनों झन हैं। हाँ। तो भगवान ला साक्षी भगवान भी नहीं है। भगवान भी नहीं है। तो ये जगह में भगवान बनात हँव। हाँ? ये भगवान है। ए लकीर हे। लकीर? लकीर। हाँ, मैं समझ गया, समझ यानी कि गार हे। हाँ, मतलब लकीर है। बस गार के पार ते हस। मैं एती। अउ गार के पार मैं हूँ। ये होती। हाँ। तो मैं पहले आऊँ कि क्या बे? ते आ। मैं आऊँ? हाँ। हाँ, क्या? कवर, कवर, कवर। कहाँ भाग था जी धरना? कैसे कबड्डी खेलत हे जी? हाँ, तो कैसे? मितान बैठो, मितान। ओ, मितान। एकरे खड़े हो। ए रस्सी, अब एक डांग खींच के मैं चली ना मारे। ए बस, ए गार हर साक्षी हे। साक्षी हे। हाँ। जैसे सुग्रीव अउ भगवान जंगल में बैठे रहिन मितान, तो ऐसा टाइप के हमन दोनों झन ए रास्ता में मितान बैठे थे। मैं जैसे कहूँ, सीताराम मितान, सीताराम समधी। या। मितान, मितान कथे। ओ, सीताराम मितान। मितान, समधी। हमर घर में काल समधी आ रही। हाँ। दिन भर समधी संग में बैठा उठा, समधी, समधी कही के आदत पड़ गई। और जाए के बेरा भी उसने कही तो उसने आदत पड़ गई। अच्छा। हाँ। सीताराम मितान। सीताराम मितान। या, या, या। सीताराम। सीताराम। या, या, या। एक धक्का ले मिलथे प्रेम से। अब तुम तो धक्का के मार, धक्का के मार, मोर छाती ले बेंक कर दो। मितान बन गया। हाँ। हाँ। तो ये बात है। हाँ। आप मन के नाम? इंदल। आप मन के नाम? दुलार। दुलार। या। मितान के नानी धरे। ओ, मतलब आज दुलार कहना नहीं। या। नी कही हो जी, मितान के नानी धरे। हाँ, हाँ, और तुम्हारे भाई के नाम? हमर घरवाली के नाम? हाँ। हमर घरवाली के नाम। हैं? भुला गे का जी? याद नहीं आते जी। हैं? हमर दू तीन ठन आहे ना जी। हैं? कते नाला बताओ कहत हूँ। वो चालू ला बताओ, चालू ला। चालू ला? सब जानते हैं। हैं? चालू ला बताओ। चालू नाम ला? हाँ, चालू नाम। चालू चे। अब तू रात तुम्हार घर के? चैती, चैती। अच्छा। हाँ, चैती। हमर घर के नाम चैती। तुम्हारी यहाँ के? चैती। मितानिन के नाम? चैती। वो बखत एक बार मितान बैठे रहे। हाँ। तो तुम्हार मितानिन के नाम बता रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। जानते हो? सीताराम। सीताराम, या, या, या। ओके महाराज। हाँ, तुम्हार भाई के नाम? हाँ, और भाई के नाम ला तो मोला याद नहीं आते जी। हाँ। कैसे भुला गए हो? तो कौन गाँव आना है? पिलसी, पिलसी। हाँ, पिलसी, पिलसी, हाँ, पिलसी का वहाँ। पिलसी। सीताराम। सीताराम, या, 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 या। हो गे महाराज। हाँ, हमर देवरा कभी कभी आ। तुमन हमर बीजा ढोल कभी कभी आ। कौन गा? बीजा ढोल। बीजा ढोल। हाँ। तो ददा बजा फुटहा ढोल। या। वइसे नहीं कहे जी। हाँ, सीताराम। सीताराम। या, या। बस जा मितान। हाँ, हाँ, मितान जा। आओ, तो मितान ला पूछत नहीं चाहिए। अब कभी कभी हमर गाँव तरफ आ। कभी कभी हमर गाँव जेवरा। तुंहर गाँव जेवरा? हाँ, जेवरा। हमर ओती ओडिशा आथे नरसिंहनाथ। हाँ। आहा। हाँ, देखे बजा। सीताराम। सीताराम। या, या। हो गे मितान। जा मितान जा। ए, कहाँ गे वो? ए, सियानी। ए, आ गे जावो, मैं जाइस। हाँ, गुलू गुट्टू के दाई। ये दादा। आ गे। नहीं बेचाइस वो। नहीं बेचाइस। आई? नहीं बेचाइस, क्या बेचाइस, कैसे करूँगा? नहीं लेगिस कोन? पूछे। त कइसे करबो? एक काम हे वो, मैं हा एक ठे चीज राखे हंव। चीज राखे? हाँ। का चीज? अस्कुर गाड़ी अच्छा, लोहा के। लोहा के अस्कुर राखे? हाँ। अउ पब्लिक मन ला बता दिया। त अभी गाड़ा में काम आही अइसे कहिके। चीज ला घर में राखे त भूख प्यास मारे थे। हाँ। गिरवी रख के आऊँ। काकर घर गिरवी रखही? वो कुतिया का जाओ, दे, गिरवी रख के जाओ, कहाँ है, देखा दे मोला। ये तो देख, कतका बढ़िया हे। ये तो देख, अब अच्छा चीज है, रखे हैं, अब इतने भूख मारत हे। का, ये गाड़ी में अभी काम आही, अइसे कहिके मैं नहीं बतात रहेंव तुम्हें। रात को, एला काकरो घर में रखो तो ब्याज हाँ, तो ब्याज तो लगही। ब्याज दे दे, सब बता दे, मुड़ गए। का? एक बात करते हैं का? कैसे? लासा बेचे गए तो मितान बदे हूँ, मितान। मितान बदे हे? हाँ। हाँ, तो उही दाना रख देबे। मितान बदे, ओ का घर में कर जान था? हाँ। बक्सा बेचत हे, बक्सा। बक्सा? पहुंच गए। बॉक्स बेचत हे। हाँ, बक्सा वो। हाँ। हाँ, पहुंच गए तो का, बक्सा ले, बक्सा ले, कहा नहीं से। हाँ। अब मैं कहा, लासा ले, लासा ले। ये दादा। तो वो कहा, साले मोला, साले माले कतक दे, छापा फाट गए। अइसे? मितान बने, तो मितान घर जाबो तो ब्याज नहीं लागे। नहीं लागे, हाँ। मितान थोड़े ब्याज नहीं। हाँ। तो मितान घर जाओ। ले जा, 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 जा। हाँ, हाँ। तोरे प्यार मा, ए सोना तोरे प्यार मा, ए रानी तोरे प्यार मा, सोना तोरे प्यार मा। तोला धोखा देही कहिके। गिधामुड़ा के रहने वाले विजयराज चौहान के तरफ से हमें 50 रुपये पुरस्कार मिले हैं। भगवान सदा सुखी रखे, सदा बढ़ती रहे, सदा भगवान छाया करे। भगवान से हमर प्रार्थना है, भगवान ओकर जीवन लंबा रखे और सुमंगल आशा बनाए रखे। बोलो कर जीवन भर की जय। ए मितान, ए मितान। कमला। हाँ। सुनत हस? का हो? कल हो गई। मैं बक्सा के धंधा करत रहेंव और बक्सा बेचे बर जात रहेंव, गे रहेंव, त वहाँ झगड़ा हो गे एक आदमी से। झगड़ा हो गे? हाँ, काबर, कैसे झगड़ा बताओं? वो लासा बेचने वाला है। हाँ। मैं बक्सा ले, बक्सा ले कहूँ, तो लासा ले, लासा ले कहिस। त वो जगह मितान बैठे हन वो। मितान बैठे हन? हाँ, तोला नहीं बताए रहे ना, तो अभी बतात हूँ। अब अभी वो दुआरी में चिल्लात हे, मितान, मितान कहिके, वो मितान ला मैं बला रहे हूँ, आज सही लगा। ए मितान! जा देख भी। ठीक है, मैं देखत हूँ मितान है कि कौन है तेरा। हाँ। मितान जी। ए मितान। ए मितान। सीताराम। सीताराम, या, या, या। ओके मितान। त कैसे आए हो? अब एक ठन जरूरी काम में आए मितान। ठीक है, ठीक है, रुको, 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 पानी वानी तुम्हार मितानी ले भेज देता हूँ। हाँ। ए कमला। हाँ। जा पानी वानी लेके दे दे मितान। हाँ। अब पाँव पर दे। हाँ। बेचारा आए हैं। ए, जा, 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 दे दे। अरे मुड़ ला ढाँक ला। तुम्हर कैसे ढाँकही जी, अपन ढाँकही। ए दे मितान पानी। या, या। ऐसे करथा जी, मितानी ले छुही का जी? कैसे? छूथो तो नहीं छुए, बिन लोटा बिनत नहीं हे। धुरिया ले भागती तहनी बिन तो जी। ओहो, भागे लागथे नहीं। हाँ, जावो ते गोड़ धो। कति दा? उदे, उदे, उदे। एक बारी मन हे। हाँ। ए मितान! हैं? तोर पथरा मन के खसमसात हे। अरे, सीमेंट कम हो गया जी। चल, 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 चल। हाँ। हाँ। मितानी? या। कैसे करते जी? लोटा धरो। या, मढ़ा देथे जी, मढ़ा देथे। अरे नहीं कहते मढ़ा दे क्या? हाँ, जो मढ़ा दे। हाँ, बताओ मितान, कैसे आए हो? हाँ। कहाँ चाय वाय बनाबो, व्यवस्था करबो? ए दे मितान। हाँ। ये लोहा के स्कूल हे। हाँ। हाँ? अच्छा जी। अच्छा। तो हमार घर बढ़िया पानी कुछ नहीं चलत हे मितान। हाँ। और मितान के तुमन ला, तुम्हारे घर में ले आने हो, एला तुमन गिरवी हिसाब में रखो और मोला 500 रुपया दो मितान। 500? हाँ, ज्यादा नहीं। 500 रुपया लियो? हाँ, ज्यादा नहीं पटा सकूँ जी। ठीक है, ठीक है, तुम्हारे मितानी ला मैं बोलत हूँ। हाँ, बोल, बोल। सुनत हस? हाँ? अभी समय आ गया हमला खातू वातू फेंके के। गाड़ा में लगी ये चीज हे, लोहा के स्कूटी। तल मितान लाने हे? हाँ, छान लाने हे, 500 रुपया मोला दो, एला रखे रहो, ऐसे कहत हे। बने कहत हे का रख लेबो। रख लेबो ना? हाँ, लेकिन एक बात हे। कैसे? मितान हे। हाँ। ओ, कैसे ब्याज व्याज दिही? ब्याज? हाँ। मैं बताहूँ ना ब्याज के बारे में। नहीं तो इसने कर। कैसे? घर में पैसा नहीं है बोलना, मैं गौंटिया घर में ला देथों का। इसने कहूँ? हाँ। ठीक है। मितान, ओए! घर में तो पैसा नहीं है मितान। घर में पैसा नहीं है? हाँ। तो तुम्हारे हिसाब से काबर कर रख दो जी। गौंटिया घर में तुम्हारे मितानिन रख दे तो बनही नहीं। हाँ, बनही, बनही। अब 500 रुपया तो चाहिए। हाँ, 500, 500। हाँ, ठीक है। तुम्हारे हिसाब से रख दो। ए कमला। हाँ। मैं उसने कहा गौंटिया घर में जाते तुम्हारे मितानिन ऐसे कीजिए तो 500 रुपया दे, गौंटिया घर में रख दिसे कहूँ। हाँ। दे। तो नहीं रखे हैं। मैं कहाँ रखूँ? मांग दे। जल्दी करो मितान। हाँ, हाँ। लइका मन भूख प्यास मरत होही जी। ये दे पैसा, पैसा हरे मोर करा। पकड़े हाँ। हाँ। जा दे दे। मितान, हाँ। धरो। हाँ। बनही नहीं? हाँ, बन गए मितान। बन गए? बन गए। तो तो मैं जात हूँ मितान। जात हो? हाँ। 10 पैसा। हैं? 10 पैसा। 500 के? 500 के 10 पैसा कंतर। एक बढ़िया है मितान। 500 के 10 पैसा महीना में बने हे। या, कैसे कहत हो? 500 के 10 पैसा। एक महीना में 500 के 10 पैसा, रुपया पीछे 10 पैसा। रुपया पीछे? हाँ, 500 के कतका होही तेला 10 रुपया ब्याज पड़ही, 100 के। हाँ। 500 के कतका पड़ही तेला सोचे, 50 रुपया पड़ही। हाँ, 10 पैसा। 500 के जे महीना रखहूँ, ओतका कंतर लगही ब्याज। ये ज्यादा नहीं, जल्दी नहीं रखा। ऐसे जान दे। ले चल कमला। ए, घर में हस ओ? ए, सैनी! कहाँ गए वो? हाँ, ये दे पैसा। ले ना रे। हाँ, पैसा ले जा, गौंटिया घर जा। ले जाना वो। हाँ, ले जा। मैं बार बार नहीं जाती हूँ जा। मैं तो रात ले जा, मैं अंगना में दे रही हूँ। हाँ। है? हाँ। धान ले ना, बेटा, एक खान। हाँ, धान ला, बोलबे? हाँ, तो नहीं। अंगना में? नहीं। और पूछा नहीं हुआ। ए, गौंटिया! गौंटिया जी! ए, गौंटिया! कहाँ गे जी गौंटिया जी? हैं? ए, गौंटिया! कोनो नहीं है जी? गौंटिया? कोनो नहीं है जी? कहाँ जी? काय जी? धान दे गौंटिया। धान? दो पैसा। आए दे। दे, दे। ए दे। दे। बड़ परेशानी हे गा गरीब आदमी ला। बने हे धुन कैसे गा? ओरिजिनल धान हे कि भोंग मार तो दिन दे हे? भोंग मार देथे ना गा, चौक सब राख हो जाथे। हाँ? कैसे गा? हाँ, बने, बने, बने। ठीक है, ठीक है। हाथ में। चल, आप कैसे खाना नहीं मिली रे? ये वो। ए तो भाई। ये खाली धान का हो। चल ना ढेंकी जगह चल। हैं? ढेंकी जगह चल। ढेंकी जगह? हाँ, ले। हाँ, ले। हाँ, ले। ले ना, त मैं एके झन कूटहूँ, त अब्बड़ बेरा नहीं लागही। हाँ, त कइसे करंव? ले ना, कूटे लागथे हूँ। कोन कूटही? ते हा। अब ते हा। माई में खोहा त जल्दी नहीं होही वा। ए। ले चल। हाँ। हाँ। लगा थोड़ा, अभी का पूरता लगा दे। और पीछे। हाँ? और पीछे। ए? और पीछे। एक एक पहाड़ गिराबे त कतका बेरा होही? ले, ले, ले। पीछे। ले ना तो। और पीछे। हे, मोय में मर गया भाई। और पीछे। मैं सब ला लगा दिया है। हाँ, अच्छा, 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 कूट। हाँ, हाँ। हाँ, सब लगा तो ज्यादा ढेंकी गिराय नहीं लागे। तो एक एक पहाड़ कूटत हस त कतका बेरा होही? तो सब लगा दे, हाँ? सब लगा दे, चल। ओ, भोकलो घर। हाँ? भोकलो घर। भोकलो घर। भोकलो घर, भोकलो घर, भोकलो घर, भोकलो घर। ओ पीछे। ओ पीछे। भोकलो घर, भोकलो घर, भोकलो घर। ओ पीछे। ओ पीछे। हाँ, ले। हो गया? हो गया, हो। अच्छा। रुक, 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 रुक। मैं तरिया जाऊँ। ढेंकी लगा हेरन देबो। मार, मार दे, हाँ। ओ, चल। एक एक ठा धान हावे वो। हाँ? एक एक ठा धान रह गया। हाँ, ते बना, मैं तरिया जाता हूँ। सुना। 3 दिन ले नुहाय नहीं हूँ, बता। मैं हाँ भाजी ला टोरत हूँ। भाजी टोरत। ये दे, देख कैसे बताए हे भाजी हा। हाँ। एक कन फून दे, अउ अंधना बैठा दे तुम, हाँ। मान लो जाए भाजी के टोरत ले अंधना आ जाही त लगा दे, निमेर देबे त जल्दी हो जाही। ऐसे? हाँ। मरन में का? हम अबे, कैसे कर? हाँ, मैं भाजी टोरत हूँ। हाँ? भाजी टोरत हूँ। पूछो, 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 पूछो। पूछो, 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 पूछो। हो गया वो? आई, देख ना वो, एक एक ठा गोटी हावे, निकिया देना। निकिया दो। चकलालाल, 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 चकलालाल। पूछो, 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 पूछो। ए दे, अबे। एक कनी टोसक देना वो। हैं? धान मन हावे, टोसक दे एक कन। धान है? हाँ। हाँ, हावे, हावे। कोल्लो कोचो, कोल्लो कोचो, कोल्लो कोचो, कोल्लो कोचो। पूछो, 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 पूछो। ए दे धान। राख दो। हो गे? हाँ। ते केना अंधना आगी सोई तेना चाउर लगा, मैं ते टोरते छा भाजी लगे। दे, दे, ये लगा दे भाई। लगा दे, हाँ? हाँ। हाँ, ले मैं टोर। देखबे, गिल्ला हो झन धान। हाँ, हाँ। हाँ? गिल्ला हो झन कहा था वो। गिल्ला हो गे। या, खो के देखा नहीं बे। हाँ, हो गया, आया, आया। पसा देना तैं कर। मस्कात तो है, हाँ। ये तो दादा पसा देना, देख कैसे रहो माची है। ओहो। पसा दे, कहा थे, अब कैसे पसा? मरना है साले। हाँ, हाँ, हाँ। पसा, पसा, जल्दी कर पसा, फिर गिल्ला दे। खत, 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 खत। ये दे, पसा दे हो। पसा दे। ये देख, मैं नहाए बर जात हूँ। रुक जा, रुक जा, रुक जा। ये दे, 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 दे। नहीं, देख, देख, जात हूँ मैं नहाए बर। सुन ना वो। कहाँ लेबो? एक संग जाबो, रुक ना ता। ये दे, ये दे, भाजी, देख, ये दे, देख। हाँ। एक कन, देख, ये दे, बैठे हे। हाँ। कढ़ी बैठे हे। हाँ। ओमा एक कन खजोर दे। हाँ। हाँ, वो तो लगा देना, हो गया। नहीं तो एकर मेंढरा टोरत हूँ, एकर। आओ टोर बे। सेमी ले टोरत हूँ, तहन उसन के रांधू। मैं देगा, ऐसने मैं लोगन ला देखबे। हाँ। ये तो हो गए। आई? सब तो मुर्गिया के। हाँ, डार डार कर देना वो, ऐसे वाले चटनी में बड़े कर। हाँ, चल। ये दे, हो गे, जा तो मैं नहाए बर। हैं? नहाए बर जा। नहाए जात हस? वो देख भगवान। उतार देना, जब जा तो जाही वो। वो उतर के हे। उतरे हे? हाँ। आई। जरा पहुंच जाहूं नहाए के सर जाबो। ते घर में नहा जा। या, एके साथ जाबो। हे वो। आई? ये हाथ भाई। हाँ, ले जा, ले। चल। चबरंग चटाक। चबरंग चटाक। चबरंग। चल। ए, सियानी, कहाँ गे वो? आ गे नहा के वो? आ गे। आ गे। काय? इधर पानी। खाए बिगर मैं कैसे खाहूँ वो? वाह, अब धान कूट डारे, भात चाउर लगा दे, भात ला पसा डारे, ये भाजी ला रांध डारे, खाए बर दे नहीं सकूं, चल धर। चल खा। ले, तीही खा पहली। ले, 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 चल, चल। ले खा, बैठ। ले, एके संग खाबो। ले, बैठ तो, ले, बैठ। ले। खा। ले खा। अउ चल खा। एके दारी खा। चल। त वो जूठा कैसे खाबे वो? ले तो। मैं लोगन के जूठा कैसे ला के खा के तो खा। बताबे भाई, जब सब लगी था। ए, जो मैं लोगन के जूठा कभू नहीं खाना, मैं तो आज खा देती हूँ। ए, गाँव के मन सोर पाही त हाथ डारही वो। कोनो सोर नहीं पाही। हैं? चल खा, खा ले। खा ले। हाँ। बने लागत हे। बने लागत हे। नून लागिस हे? लागिस हे वो। हाँ। चुट करत हे, बढ़िया लागत हे। चुट करत हे। हाँ। हाँ, बने। बने हे। हाँ, बने, चुट करत हे। का होगे? का होगे? तोर पाप और सब ना कितनी बचावे हैं। का हो? मनो से मिठा दो। वहाँ से मैं लोगन के जूठा कभू नहीं खाए। मिठावत हे? हाँ, मिठात हे। मस्त खाए। ये दे। अब हो गया, ये बात कर। कैसे? हैं? देख वो, स्कूल ला कतक दिन ले राखे रहिबो। पैसा होइस हे? हाँ, पैसा होगे। दे, मैं लेन जा दे। देवा फिर। पैसा दे। मैं स्कूल लेके आता हूँ, दे। दे, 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 दे। अबे लोहा के चीज दे दादा, नहीं छोड़न हम। काबर छोड़? मैं आज हूँ। जल्दी आबे हो। कोन गाँव के हे? हैं? कोन गाँव के हे? बीजाढोल। बीजाढोल। हाँ, जल्दी आ, जल्दी आ। ए, मितान। काय जी? ए, मितान। ए, कमला। मितान तो आगे से लगत हे। चलो, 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 पानी पुना दे। ए, मितान। आथन जी, भीतर, भीतर कुरिया में हन। हाँ, आओ मितान। ये तो तुम्हर मितानिन एक ठा काम कहे रहे तो करत हों जी। हाँ, हाँ। ए, मितान। हाँ? आगे। हाँ। सीताराम। सीताराम। बस, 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 बस। तो कैसे? मितान, अब वो तुम्हर घर में चीज रखे हों। हाँ। हाँ, वो चीज ला मोला दव। हाँ। अउ तुम्हर के ब्याज सहित पैसा तुम्हर पकड़ो। 100 रुपया? हाँ। 100 रुपया 500 के? हाँ। कहाँ, अउ कैसे? एक महीना तो जी। अस्कुट ले? हाँ, अस्कुट लगाओ। ठीक हे। तुम्हर मितानिन ला, अपनी जगह खड़े रहो। हाँ, जाओ, जाओ, मितान। सुनत हस? हाँ। पैसा ला मितान आन दे हे। कहाँ देखा? ए दे। ब्याज से? हाँ। सब ला दे हे? सब ला दे हे। अउ अस्कुट ला मांगत हे, गाड़ी में अस्कुट ह लगे हे, कैसे करबो? अभी निकाल के देना पड़े। अभी काम चलत हे का? हाँ, अभी अउ बाचे हमर खेत मन खातू फेंके बर। हाँ। तो कैसे करबो? एक काम कर गा। हाँ। मैं गौंटिया घर ले लान देथों बोल, अउ घुना खा दिस बोल देबे। अस्कुट ला घुना खा दिस? हाँ, गौंटिया उसने बोला थे बोल देबे। अच्छा। हाँ। ठीक हे, कहि देथों। ते जइसने कहते वइसने कर। मितान। हाँ? ओ गौंटिया घर तुम्हर मितानिन गे रिहिस। हाँ। अउ पैसा ला दे दिस, पैसा ला गौंटिया झोंक लिस। हाँ। अउ तुम्हर अस्कुट ह पुराना हे, ओला तो घुना खा दिस जी। काला? ओ अस्कुट ला गौंटिया बोलत हे कि घुना खा दिस, पुराना अस्कुट हे कहत हे। घुना खा दिस? हाँ, घुना खा दे हे का? हाँ, तो पैसा ला दो। या, गौंटिया ले किस तरह हम का करबो? वाह, तो हमर चीज ला नुकसान कर दे, पैसा भी नहीं दी जी। या, गौंटिया कहे जी, घुना खा दे अस्कुट ला, मोर पैसा के पैसा मिल गे कही। हाँ, तो हमर के फोकट हे। तो हमन का करबो मितान? हमर चीज के, हमर के थोड़ी नुकसान होइस हे जी, हमर पैसा ला दो। तो हमन थोड़े राखेन जी, गौंटिया ला दे दे हम, पैसा ला तुम्हर मितानिन लेके दे दिस, अउ गौंटिया पैसा ला झोंक लिस। गौंटिया ला कहो ना जी, हमर चीज ला नुकसान हो गया, पैसा ला दे का के? तो तुम्हर स्कूटर ह पुराना हे, घुना खा दिस। हाँ, पुराना, घुना खा दिस। वइसने कहत हे गौंटिया हर। हाँ, नहीं भाई, हमर पैसा दो तुम्हर। या। बोला, ए मितान, मैं सही ला बोलत हँव मितान, मोला लंग फंग नइ आय मितान। हाँ, नइ आय तो पैसा ला दो ना जी। तो पैसा ला गौंटिया लेगे जी। गौंटिया लेगे तो तुम्हर ला दो। दो कथे पैसा चला। तो नहीं देथे, मैं का करूँ, बोल ना का। अब कहे ने पांच बार कह डारे। ते वाला खेत तो दिन, ये लेकर हम यहाँ थे वहाँ की। नहाए जा। टाइम होती। जा, हाँ। नहाए जा। जल्दी आबे। हाँ। मैं वाला खेत तो कोई हालत से। मितान, तुमन घर जाव, तुमन घर जाव। हाँ, का बात? तुमन गाँव चल दव, जाव। का बात? पैसा नहीं देते। नहीं, नहीं, पैसा दो हमर, पैसा दो, नहीं तो हमर चीज ला दो। ठीक है। नहीं होती मितान। तो एक बात है, हाँ। तुम्हारा मोला दया लगत है मितान। हाँ। लइका ला धरो, मैं गौंटिया करा जाके देखत हूँ। हाँ, दो। धरो लइका ला। हाँ, दो। और मितानी नहा गई से। हाँ, दो ना जी। देखो झरवा। हाँ। ये, ये, ये। ना, ना, लइका साला गुदगुदे लागथे जी। कैसे करथो जी? अब उठाले नहीं है ना मन। हाँ, हाँ, रे, नहीं हो गए, मुंह धरो लइका ला। खेलात रहो, मैं गौंटिया करा जात हूँ। अब जल्दी आओ मितान। हाँ। अब जल्दी आओ। हाँ, रे, हाँ। रोथन रे। मैं तो बुआ। हाँ रे, नहीं होई रे। मोर सोनू, हाँ, ए मुंह दिस रे। बे, कपड़ा लत्ता गंदा करत हे। हाँ रे, नहीं होई रे, मोर सोनू। ए मितान, आनो ना जी। मितान, तुम्हार लइका रोत हे जी, जल्दी आओ। रे, नी चुप करा, नी चुप करा। हाँ रे, नहीं, मोर सोनू नहीं रोई रे। ए मितान, तुम्हार लइका रोत हे जी। आ मितान, आ। मितान, मितान। मितान, ए गौंटिया घर गे रहेंव, गौंटिया ला नहीं भेटे। नहीं भेटे। गौंटिया ला नहीं भेटे जी। या, काबर रोत हो जी? काबर रोत हो भाई? भाई के मितान। ए, लइका ला दो भाई। या, काबर रोत हो, लइका ला दो ना जी। मितान। हैं? ए, मैं लइका रोत के गली में निकाल दे मितान। हाँ। और लइका लेके करके धरे। हाँ। नहीं रोही रे, मोर सोनू। हाँ। हाँ। एक मेला घर में रख रहे हैं। हाँ। इधर चील हर मार के सर्र ले गे तुम्हार लइका ला मितान। लइका ला? हाँ, चील ले गे, वो पीपर में चढ़ा के दोनों गोड़ में पकड़ के चोंच ऐसे। या, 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 हाँ। उसने नहीं कहा मितान। हाँ, मितान। लइका ला कोई चील लिही जी। अब ले गे मितान। तुमन झूठ बोलत हो मितान। नहीं, झूठ नहीं बोलत हो। लइका ला कोई चील लिही जी। तुम्हार लइका, मोर लइका। मितान उसने नहीं, लोच लोच के खात कते मोला। भाई के मितान, कतकी धुए कूदे रहनी, सके मितान। ओ, ऊपर में चढ़ा। नहीं मितान, तुम्हार लइका तो लइका कभी चील नहीं ले। मैं का करूँ जी, लेकिन तुम्हार मितान नहीं, तो मोर पर नाराज होही जी। नहीं मितान, लेकिन मितान। लइका ला दो मितान। तुम्हार लइका। लइका ला कोई चील लिही जी। दे लइका ला पिया दे, दे। लइका ला पियाबे? हाँ। ओ, दे, दे, ऐसे कहे तो मैं कहीं गौंटिया करा जात हूँ, ठामे वाला। अउ लइका ला धरा दे, अउ लइका ला धरा दे, मैं एती बर गे हूँ, तुरंत आया हूँ, तो रोत हे लइका ला चील लेगे कहते, लइका ला कोई चील लिही? लइका ला कइसे चील लिही गा? उसने कहते रोत हे, मितान हो। जब मांगबे जाओ ना। आना तो हुआ। लइका ला कोई चील लिही जी? नहीं मितान। नहीं, नहीं, हमर लइका दो। नहीं मितान, मैं कहाँ पाऊँ मितान? दुनिया संसार में लइका ला चील नहीं ले। लेके जे मोर आँखी के देखे नहीं है। कैसे बात करथे मितान, तो हमर लइका ला चील लिही। मितानी। हाँ। या, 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 या। रातू जी, मितानी। हमन कतका दुख में लइका ठा पाए रहे। मैं समझथों मितान। हैं? सबके दुख एक ठन हे। किसे के दारी वाली मन ला शांति करे तो। या, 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 उसने नहीं कहो मितान। या। तो मितान, हमर लइका ला काबर से झूठ बोलत हो तुमन? झूठ नहीं बोलत हो मितान। या, या, या। काबर पेलथो जी? तुमन लइका ला दिहो कि नहीं दो? लइका ला दिहो। तो मैं कहाँ ले लावों जी? ठीक है। आज तेरा दिन दिन के। ठीक है, करा, तुम रुको। नहीं मितान, आ तो, आ तो मितान। हाँ, काय? आ तुम, आ जो हो, जो हो, मितान, मन शांति कर तो बनी मितान हो, मैं जात हूँ मितान। या, या, कहाँ गए हो? कहाँ जा हो? घर। हमन जान नहीं दान। फैसला वही में हमर गांव के गौंटिया पंच सब ला बला करा। मितान, दुनिया भर के मैं छोड़ा नहीं। लइका ला कोई चील लिही जी। लेकिन तब का करबो जी? नहीं, नहीं। सुन, मैं चील लेगे कहते, मैं सरपंच अउ पटेल ला बला के लानत हूँ, तेला छेक के राखे, हाँ, मैं मुंहटा में भागे नहीं देबे, हाँ। देख मैं जात हूँ। मितानी, हाँ। जान दो। चलो मितान, ओती चलो, अंदर चलो। जान दो। हाँ, काबर आत रहिती? मैं कहाँ घर? नहीं मितान, अंदर में चलो रहू। नहीं मितानी, तुरंत घुस जाओ। चलो ना मितान, कैसे का? घुस जाओ, नहीं तो मैं छू दूँ। नहीं। मोला जान दो मितानी। चलो मितान, ओती चलो। घुस जाओ ना मितानी। कैसे करते मितान? ले, ले मितानी। तुम्हार लइका। ओती घुस जाओ ना मितान, का कर आत हुई थी? सरपंच। तू हम मितान ला आन दो, कहाँ जाहू? मितान ला आन दो। मितान नहीं तो तू घर का दे। सरपंच, ओ सरपंच, पटेल, आओ तो जी, आओ तो जी, एक कन जी, हमर घर में एक फैसला है जी। का हो गे? मैं एक जगह गे रहेंव जी, अउ धंधा करे बर, अउ मितान बैठे रहिन जी, त ओहर हमर घर पहुना हे, त लइका ला ओला दे दी, थोड़ा एला धरे रहो लइका ला मितान, मैं थोड़ा आ चुके हैं, त लइका ला धरवा रहे, तो लइका ला चील लगे कथे, लइका ला कोई दुनिया में चील ले, सरपंच साहब, पटेल साहब, चलो कर फैसला कर दो हमर घर में, हैं, पूरा खराब आदमी हे। चलो पटेल साहब, चलो आप, आप देखियो, ओकर रूप रंग ला देखियो, आ चील लगे कथे। चलो मितानिन, छोड़ो। रुको मितान, आ धो धो मितान। नहीं, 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 चलो। बाबू, छोड़ दो। ये हरे, ये मोर मितान हे, ये मोर मितान हे। ये हर मोर मितान हे, लइका ला चील लगे कथे। लइका ला कोई दुनिया में, संसार में चील नहीं, सरपंच। ये कोन हे? मैं यहाँ के पटेल हूँ। पटेल हे? जयराम पटेल। जयराम भाई। हाँ। काबर आए हे का? अच्छा, एक फैसला करे बर आए हे, बलाए हंव पटेल ला। फैसला करे बर? हाँ, कैसे लइका ला संसार में कोई चील नहीं जी? अरे, मितान कैसे करबो जी? चील किसे नहीं का? आधा के ले जी। ना, कैसे नहीं चील? लइका ला कोई दुनिया में चील नहीं? ते सियाना बाबा। हाँ बाबा। ये मोर मितान हे। अच्छा। हाँ। एकर घर में मैं लोहा के चीज ला लान के गिरवी रखे। हाँ। लोहा के। अच्छा, अच्छा। तो वो मतलब लोहा, ओला मुचकाए बर आए हूँ। हाँ। मुचकाए बर आए हूँ, तो वो कथे, "तोर लोहा ला घुना खा जाथे।" अच्छा। हाँ, तो संसार में लोहा ला घुना खाथे? ये भी फालतू आदमी है। हाँ? नहीं खाए, नहीं खाए। हाँ, तो देख भाई, तो लइका चील किसे नहीं ली? ठीक, ठीक। हाँ जी, लइका ला चील लगे कथे तो। रात तो? हाँ। ये तोर मितान हे, हाथ जोड़ के मितान बैठे हो तुमन। हाँ। मितान बैठे हो तो मितान के कुछ कदर रखत हस कि नहीं रखत हस? जरूर रखे हो जी, काबर नहीं रखे? तो वो गिरवी रखे रहिस का लोहा। हाँ, हाँ, अस्कुट, अस्कुट। तो वो घुना खा दिस कहा देते हैं। अब मैं नहीं कहा तुझे, गौंटिया घर में मोर घर वाले जाके रखे रहिस। कते गौंटिया जा बुलाओ ला। तो पुराना अस्कुट हे, घुना खा दिस। ठीक हे भाई, हमन एक ठे बिसो के दे देबो। हम देखिए, बुला सकर। हाँ। सही बात ला कहे में अच्छा रथे, जानो, ये बेचारा भी धरिस गिरवी आप मन के जगह, तो पैसा दे दी। हाँ? पैसा दे हे। दे दे, पैसा पैसा दे दे। पैसा भी दे हे। हाँ। दे दे रहे हैं। पैसा ना दो कहा तो, तो नहीं, पैसा ना दो, चले गिस किसे। अब घुना खा तो लोहा ला चल, चल दे। तो हमर लइका। अउ तोर लइका देही। हमर बिसो के लान के दे देबो। वो तोर लोहा बिसो के लान के दे दिहो कथे। मैं बिसो के लान के दे दिहो। हमर भी कोनो अनाथ आश्रम ले लान के दे। हमर नहीं, हमर ऊंच लइका हो। नहीं, हमर ऊंच लोहा चाहिए। हाँ, दे देबो। दे देबो? हाँ। अब दे देबो। हाँ, मैं जा तो खोज के आई हूँ, कते के चील हे। जा, जा लान देबे। हमर लइका दे। हाँ, हमर ओ चील कतेक लेके खोजन जात हूँ। चल, अब बेटा, चल। देख ना, देख ना, लइका कैसे मिली? अच्छा, तो लइका। क्या? लइका ला फेंके जी? तो लोहा ला फेंकबे जी। तो लइका में जतकी प्रेम, हम लोहा में ओतकी प्रेम। हाँ। इला सियाना मन कथे गा। हाँ। कैसे कथे? ते कहत हस लोहा ला घुना खा दिस। वो बेचारा कहत लइका ला चील लेगे। अउ ओकर जो घुना, जब लोहा ला घुना खाइसे, ओकर पाके उसने बनाइसे। उही ला कथे सियाना मन, जैसा को तैसा मिला सुनो राजा भील, अउ लोहा ला घुना खा दिस, लइका ला लेगे चील, इला धन खाना पा रही है। त कैसे? अइसने मितान रथे जी? आज ला हमन मितान उतान नहीं समझो। मितान नहीं मानन जा। ए, मुड़, हे रे, हे रे, नहीं डा। हाँ, नहीं मानन। हाँ, नहीं मितान मानन जा। एक नाता ना। एक ना। हाँ, दुलार के दूं जा। अरे, जो हो गया, हो गया भैया। सही ढंग से रहो। नहीं, नहीं, हमारे, मैं, इंदल, इंदल, इंदल। महूँ ना धर दूँ का। इंदल का। इंदल, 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 इंदल। इंदल, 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 इंदल। इंदल, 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 चैती, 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 चैती। कमला दुलार, कमला दुलार, कमला दुलार। ये काय होवत हे? ए, मैं खोजे खोजे तोला बात। बोला। का? अरे पगली घुना खा दे चला। ठीक है? हाँ। स्कूल ला? में निकले हे। तो वहाँ कैसे? ले गेली। ये कैसे लिही वा? हाँ, पकड़ के ले गेली। तब ये लोहा मिले। हाँ, ए, वो ना धर देते, ना धर देते। दुलार को, दुलार। हाँ, ओकर घरवाली। ओकर ना कहा? ओकर ना चैती, चैती कर। ओकरो ना धर। हाँ, ओकरो ना धर। जा, धर, धर, धर। इंदल चैती, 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 इंदल चैती। हाँ, ठीक।